बेमेतरा के खिलाड़ी मन मुख्यमंत्री ले करिन आभार। छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म गांव गंवई के खेल ला जोड़े बर दीन बधाई। प्रदेश म पाछू दिन म होए छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म बेमेतरा जिले के कतकोन खिलाड़ी मन जीत हासिल करे रिहिन हे। ए खिलाड़ी मन आज मुख्यमंत्री के बेमेतरा प्रवास के दौरान उनला धन्यवाद देके उनसे मुलाकात करिन अउ किहिन कि छत्तीसगढ़ी ओलंपिक म उनला स्कूल के खेल के बेरा म जोन मौका मिलिस हे, तेखर ले उनखर प्रतिभा में निखार करे के भी उनला अवसर मिलिस हे अउ एखर सेती अवइया दिन म राज्य स्तरीय अउ राष्ट्रीय स्तर के खेल म उनखर सफल होए के संभावना बाढ़ गे हवय। ए खिलाड़ी मन मुख्यमंत्री के ए पहल ला सार्थक बतात हुए किहिन कि छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म कतकोन किसम के पारंपरिक खेल अउ आधुनिक खेल ला शामिल करके खेल के समय म नवा किसम के शुरुआत करे गे हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक म प्रथम स्थान खिलाड़ी मन ला 1000 के मान से अउ द्वितीय खिलाड़ी मन ला 750 के मान से अउ तृतीय खिलाड़ी मन ला 500 के मान से नगद राशि प्राप्त होइस हे। ओखर लिए हमन भूपेश बघेल काका ला धन्यवाद देथन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।